सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। एन रंगास्वामी पचवा बेर पुडुचेरी सीएम पद के लेलन शपथ। नरेंद्र मोदी दिलन उनकरा बधाई। सीबीएसई में साइंस में पटना के रोहन, आर्ट्स में पटना के अतुल तक कॉमर्स में गया के माही रहलन स्टेट टॉपर। राज्य कर्मी सभा के महंगाई भत्ता में 2% के वृद्धि कैल गई। चीनी के निर्यात पर सरकार रोक लगा दिलक। आज पटना समेत 6 जिला में सांझ पहर 7 बजे से 7:15 तक रहा ब्लैकआउट। ईवी कार खरीदे पर अब महिला सभा के भेटाए 1 लाख रुपया के सब्सिडी। अमूल और मदर डेयरी दूध पर 2 रुपया बढ़ा दिलक। 10 लाख से बेसी कमाई करे वालन के गैस के सब्सिडी न दिल जाए। प्रधानमंत्री के अपील के बाद नेताजी लोग अपन काफिला में गाड़ी के संख्या कम कर रहे हैं। प्रधानमंत्री अपन 2 गो गाड़ी से निकलन। सीबीआई नीट परीक्षा लीक मामला में 5 गो आरोपी धरायलन है। पटना में ओवरटेक करके कैश वैन से 27 लाख रुपया लुटेरा लूट लेलन। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप बीजिंग में जिनपिंग से ईरान युद्ध और व्यापार मुद्दा पर करतन चर्चा। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलन कि साल के अंत तक तैनात कैल जाए शर्मत मिसाइल। अमेरिका में 10,000 विदेशी छात्र जांच के घेरा में। भारतीय अर्थव्यवस्था में एआई 500 अरब डॉलर के देतक योगदान। गया मानपुर स्थित नारायण गैस एजेंसी के गोदाम में लगल आग, मैनेजर जर के घुलसलन। आज से गया जी में दुपहिया वाहन के 300 रुपया तो चरपहिया वाहन के 800 रुपया से बेसी के ईंधन न दिल जाए। फतेहपुर में डाइन बता के 70 वर्षीय वृद्धा के हत्या कर देवल गए। गया जंक्शन पर आजकल लोग एगो बंदर से हद परेशान। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में गुजरात सबला ऊपरे तो लखनऊ सबला नीचे है। आईपीएल में आज पंजाब के मुकाबला मुंबई से होए। विश्व चैंपियन बने के अंतिम मौका रोनाल्डो भी है। टेस्ट गेंदेबाजी में बुमराह अभियुहत नंबर 1। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।